प्यारी समझ गई। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। जय जोहार संगवारी हो, फिर मैं आप मन बा एक ठी हंसी ठिठोली मनोरंजन के नवा वीडियो लेकर आप मन बा आ गए हूँ। तो कैसे हो आप मन मोर प्यार प्यार संगवारी हो? उम्मीद करत हों संगवारी हो आप मन बड़ा मजे से हो और ये वीडियो ला देखे के बाद आप मन अउ ज्यादा मजे से हो जाहू। तो संगवारी हो, आज के वीडियो में आप मन दिल थाम के बैठ जावा, काबर की संगवारी हो, ये वीडियो हा आप मन ला हंस हंस के लोटपोट करे वाला हवे और घुलन घुलन के आप मन हांसे वाला हव। काबर की संगवारी हो, आज के वीडियो में मैं आप मन बा भारत के कोने कोने से नमूना नमूना दूल्हा मन ला लेकर आए हवों। और ये दूल्हा मन कोई कोई मन 80 साल के दूल्हा हवे और दुल्हन हवे 16 से 18 साल के। और एमन ला देखे के बाद संगवारी हो आप मन हंसे बिना नहीं रह पाहू। तो संगवारी हो ये वीडियो ला आखिरी तक देखू। तो चला देर न करते हुए संगवारी हो वीडियो ला शुरू किया जाए। अगर संगवारी हो आप मन के पास अगर सरकारी नौकरी हावे अउ आप मन काला हो या फिर सर में एको ठी बाल नहीं हावे, त चिंता करे के कोई बात नहीं है संगवारी हो। अउ आप मन ला एमन से कोई फर्क नहीं पड़े वाला हावे, काबर की संगवारी हो आप मन हो सरकारी नौकरी वाला, त आप मन ला कोई भी 16 साल के दुल्हन तो मिल ही जाही। जैसे कि ये वीडियो में देख लेवा, जैसे कि ये डोकरा बाबा ला मिल गए है 16 साल के दुल्हन, और ये डोकरा बाबा हा तो भारी ज्यादा खुश हावे। अउ संगवारी हो, अगर आप मन सरकारी नौकरी के कोई बड़े पद में हो, तो संगवारी हो, आप मन के दुल्हन ह बहुत ज्यादा खुश नजर आही। चाहे आप मन के दांत हो या झन हो, दुल्हन तो बहुत खुश होही। महलों की रानी, दुख से बेगानी, लग जाए ना धूप तुझे। अउ संगवारी हो, ऊंचा पद के एक ठी अउ फायदा हवे कि आप मन अपन साथ साथ अपन भाई मन के भी शादी करवा सकत हो। देखा संगवारी हो, सरकारी नौकरी के वजन ला। चाहे संगवारी हो, आप हो सरकारी नौकरी वाला या कोई अउ होय, सरकारी नौकरी के तो बहुत ज्यादा फायदा हवे। मगर संगवारी हो, ये वीडियो में देखा, ये जनाब के दुल्हन तो बहुत ज्यादा उदास लागत हवे। काबर की संगवारी हो, यहाँ पे दूल्हा के उम्र ह बहुत ज्यादा कम हवे और ये दुल्हन ला चाहिए रहिसे 80 साल के बुढ़ा, यानी सरकारी नौकरी वाला। और ये वीडियो में तो संगवारी हो, दूल्हा और दुल्हन दोनों उदास हवे। और ये वीडियो में देख के ऐसे लगत हे संगवारी हो कि दूल्हा के शादी करे के मूड बिल्कुल नहीं हवे और दुल्हन ला चाहिए रहिसे अक्षय कुमार जैसे दूल्हा। हे भगवान, मैं 16 सोमवार के व्रत एकरे बर राखे रहे कि ये मोटल्लू दूल्हा ला मोला दिया जाए। ये मोटल्लू दूल्हा ला तो देख के मोला ऐसे लागत हे मोर सारा व्रत हा बेकार चल दिस। और ये दुल्हन बिचारी ला अतना लंबा दूल्हा मिल गे हावे कि ये हा माला ही नहीं पहना सकत हावे। निपोरवा के लंबू दूल्हा, ठाड़ बांस के रुख जैसे लंबा हो गए हस, मैं माला नहीं पहना सकत हों तोला। अउ संगवारी हो, हमर भारत के बच्चा मन भी कम नहीं हावे शादी करे के मामला में। बस एमन ला लड़की मिले के देरी रथे, फिर तो एमन फटाक से शादी कर लेथे संगवारी हो। अरे दऊ, एकरा ज्यादा नखरा झन दिखा, जल्दी से माला पहिन ले, नहीं तो कुछ कांड हो जाही। नहीं तो दुल्हन ह ना शादी करे बा मना भी कर सकत हे। ओकरे बर निपोरवा दूल्हा जल्दी से पहिन ले माला, काबर की तोर करा दऊ सरकारी नौकरी नहीं हावे, ये दऊ की जैसे। बनाई है जनाब, दूल्हा भी लाजवाब है, दुल्हन भी लाजवाब। हे भगवान, मोला ऐसे सुंदर दुल्हन कैसे मिल गे हावे? जरूर पाछू जनम में कुछ बढ़िया काम करे हावों। अउ मोर संगी, महू ला घलाक यकीन नहीं होत हावे कि मोला अतना सुंदर दुल्हन मिल गे हावे। तो संगवारी हो, कैसे लगिस हमर आज के वीडियो हा? कमेंट्स में जरूर बताहू संगवारी हो। मैं आशा करत हों संगवारी हो, ये वीडियो हा आप मन ला बहुत ज्यादा पसंद आए होही। तो जल्दी से जल्दी संगवारी हो, हमर चैनल ला सब्सक्राइब कर लेहू, काबर की संगवारी हो, एकर बाद धमाका धमाका वीडियो आए वाला हावे हमर चैनल में। मैं जम्मो छत्तीसगढ़ के संगवारी मन करा अनुरोध करत हों कि हमर चैनल ला सपोर्ट करा संगवारी हो, तभी मैं आप मन बर धमाका धमाका वीडियो लेकर आहूं। जय जोहार संगवारी हो।